सिंगर के बात करे खास करके, काहे कि तोहनी देखी थे उनके ढेर अश्लीलता पर रोक लगा ना मगहिया जमान, तो हमहू अपन जाति के काहे ना सुधार करबई। एकदम सही कहले है। जय जरासन सभी भाइयों को प्रणाम नमस्कार सब भाई लोगों को, चंद्रवंशी भाई लोगों को। जैसे तूने देख रहा हूँ ना, आज हम न्याय देवा खास करके वही ला तमाम अपन समाज के जितना भी राइटर हथुन गायक हथुन सबसे एक अनुरोध हवा कि तोहनी अश्लील गाना गावेला बंद कर, खास करके सबसे पहले। ओकरा बाद जातिवाद बढ़िया ना लगे जी। जैसे अभी ढेर सिंगर के देख ली का कि अपन जाति के ऊंचा देखा के कोई दूसरा जाति के नीचा देखावा हथिन, तो ये बढ़िया लगावा तोहनी के ऐसे गाय में। और गानों ऐसा निकालूँ कि ताकि अपन घर परिवार में बैठ करके अपन सुनाई, तो तोहनी गाना तोहनी निकाला हूँ वही ढंग के जी। अब हम बोलल चाहे थी बस सब चंद्रवंशी सिंगर से और भाई लोग से बोलल चाहे भाई कि 2021 के साल खत्म हुई था, 2022 शुरू होने वाला हवा। इसलिए सब भाई लोगों से यही हाथ जोड़ के निवेदन हवा कि जो भी गाना गावा बढ़िया गाना गावा, कोई के जातिवादी गाना मत गावा, काहे कि हमनी के भी सुने में बढ़िया लगे। काहे कि 2021 में हमने बहुत देख ले, बहुत जातिवाद गाना होल है। हमने विवाद भी बहुत वीडियो में मतलब कि जातिवाद के लेकर कर ली है। इसलिए हमरा से यही नर्म निवेदन हवा सभी के हाथ जोड़ के फिन जोड़ी थी बा कि जातिवाद ना ऐसा ऐसा गाना गावा कि हमने सुनी तो मन खुश हो ना भाई। हमने के चंद्रवंशी समाज के, अपना चंद्रवंशी समाज के कोई सिंगर है कि बढ़िया गाना गाता है जो आगे बढ़ रहा है, उसको हम लोग सपोर्ट करेंगे, समझ गए। इसलिए जो भी है आप लोग बढ़िया गाना गाइए, कोई के समाज के ऊपर गाना मत गाइए। अब वीडियो जो तोहनी देखे थे कस के तनी सुन शेयर तनी ठोक दी हूँ, ताकि अपना समाज के हर एक सिंगर और हर एक राइटर के पास वीडियो पहुंच जाए, समझ लो ना। ये ना कि एगो छोटे सिंगर और बड़ सिंगर जितना है, छोट लेवल से लेकर बड़ लेवल तक जो स्टार्ट करल चाही था ओकरा हम बोलल चाही थी भैया, ठीक ना। मगहिया में बोली थी तोरा कि जो भी छोट है चाहे बड़ है, यही तू देखिया कि हम जातिवाद न एकरा में घुसाऊं, काहे कि जातिवाद घुसावे से कोई जाति के खराब लगते, जेकर जाति पर गए हूँ न अपन जाति पर खराब गाँव न दूसर के। अगर कोई के अच्छा ना कर सका तो बुरा भी मत करा, ठीक ना। इसलिए हमनी के बहुत ज्यादा यही हमारा रिक्वेस्ट तोनी से कि जितना बढ़िया गएबा गाना वो लोग हम भी सपोर्ट कर रहा ना भाई। हमनी के का करबाऊ कि ना, बिल्कुल करबे महाराज, प्रमोट करबे उनका। हाँ कि ना, हमनी के समाज के गायक एगो सिंगर मतलब कि निकली था आगे बढ़िया गाना गाने थे, वही क्या करबे। और खास करके गायक लोग ना से यही अब कहले कि तोहनी जब तक अश्लील लिखेला बंद ना करबा हूँ, जातिवाद लिखेला अगर तोहनी अगर बंद कर दबू तो ये सिंगर फिर गथिन कहाँ। सबसे पहले तोहनी कंट्रोल करा, काहे कि तोहनीये समाज के ऊपर भारी पड़ रहा और बढ़िया पड़ रहा। तोहनी जितना बढ़िया से समाज के ऊपर गाना गायबा, हमने सुनम, हमने सपोर्ट करम, लाइक करम, शेयर करम। जितना हमनी के ग्रुप है वो सब ग्रुप में शेयर करम, और लड़का लोग से बोला कि भाई शेयर करो, कमेंट करो, लाइक करो, समझ गए। वही बात खास कर कहे यार, ढेर हो तो राइटर लोग हो तो बुरा हो तो बुरा मत मनिया भाई, माफी चाह बाबा। एगो ही वो छोटा सा ही वो अपन एगो सुझाव ही हो दे, ताकि ऐसे जात समाज के सबके बुरा तू कौची बोल रहा हूँ, कौची एकरा में बुरा लहर के लग जाती कि हम जातिवाद गावे थे तोरा का दिक्कत हो, तो जैसे इमें तो बुरा उनका होते लग गया, लेकिन तू गावी था तो तोरा चलते चलते वो पूरा समाज को हो जाते दिक्कत। एकरा में नाम ना धर ले आऊं जी, एगो नाम से हम ना धर ले, लेकिन ढेर गायक हथी ना कि ना भाई अपन समाज तो हमरे हद का है। ढेर ऐसा गायक होते जाए जो सोचित होते तो देखा एगो अपन समाज में एक कोई तो सिंगर ना होते, जैसे हजार रहती सिंगर। हम ऐसा थोड़ी कहली कि अपन समाज में एक होती, लेकिन ढेर कोई के बात बढ़िया लगे कि ना बढ़िया कही, तो कोई के बात खराब लगे है कि ना इनकर बात हमारा मानल ना है। हमारा जब बुझाए सकाम तो ना भैया हम हाथ जोड़ के विनती करी थी वह कि 2021 तक इसी तरह कट गया, लेकिन 2022 नया साल की शुरुआत करिए नई जिंदगी से, समझ गया। अभी जातिवाद और अश्लील गाना एकदम बंद कर दिया। हाथ जोड़ के बार बार रिक्वेस्ट और विनती हवा तो जितना हमार समाज के जितना है चंद्रवंशी समाज के सिंगर और राइटर सबसे यही अनुरोध रहता बा, और तोहनी सब बंद कर। अब यही रिक्वेस्ट हवा कि हमनी के मजबूर मत कर दिया तोहनी चंद्रवंशी सिंगर से हमर नर निवेदन कि मजबूर मत कर दिया तू कि तोहनी पर हमरा अगला चल के वीडियो बनाए पड़े कि ना हमर चंद्रवंशी समाज पर हम वीडियो बनाएंगे। किस लिए कि आप लोग गलत गाना गाए, इसलिए आप लोग मत गाइएगा ये सब, समझ गए। तोहनी देखी था ना जी
है कि आज हम इतना 2-3 गो सिंगर के हम कहला इतना टॉर्चर कर लिए का जरूरी है लेकिन उ सब जातिवाद गलथिन। तो जैसे हम उस सब के टॉर्चर करे थे अगर तो हनियो अगर कोई जाति पकड़ गबो हूँ तो उ तोरो कल के डेट में टॉर्चर करता हुआ है करती ना जी कि ना करते काहे ना करते कहते कि भाई खाली तोर जतिया में गावित हो तो कोई दिक्कत ना हो हमनी गावित हो तोरा काहे दिक्कत हो ये बतिया ना आते हमनी के सामने कस के भाई लोग तनी सुन तोनी शेयर तनी सुन मारा हूँ कि हर एक अपना समाज के सिंगर और राइटर के पास पहुंच जाए ताकि अगला समाज के बोले के मौका ना मिले कि वो ऐसे कर लथिन चाहे ऐसे हथिन वो अपना जाति के उनका जात में ऐसा है। अगर गाने अगर तोरा गावेला हुआ तो हमनी के समाज में इतना ज्यादा इतिहास हमने कही जी इतिहास उठा के कभी गाना गाओ भाई एक बार गा के तू देखा प्रमोट अगर नहीं पकड़ी ना तो फिर तो बोलिए हमरा अब हमनी ना सपोर्ट करो पीछे से तना अपन सिंगर के यार सब कहता थे हैं सपोर्ट तो हमने जैसे करबे करबे सपोर्टे लाई खास करके हमने आए लेके अपन समाज के किसी तरह आगे लेके चलबे और आगे बढ़ाबे ताकि हम अभी के डेट में चाहे समाज का सिंगर होके और चाहे समाज के अपना नेता यही दुगो के ज्यादा मान्यता हवा अभी के डेट में काहे कि उन्हें सिंगर प्रमोट करता था वो अपना जाति का उन्हें चाहे नेता लेकिन तोहनी से यही विनती हवा खास करके कि अश्लील गाना गावल बंद करा जातिवाद बंद करा राइटर लोग तो हनियो लिखल बंद कर दो कोई के जाति पर ना भईवा गोड़ छू के प्रणाम करी थी वह काहे कि अपन जाति के बढ़ावे ला हवा तो जितना बढ़िया गाना गा सका कि तोर गाना मतलब कि अपन बिहार में ना पूरा इंडिया में ना पूरा विदेश में छा जाए हमनी के खुशी तोरा से ज्यादा होत बा भाई हमनी यही तोनी से रिक्वेस्ट करबो भाई चलो ठीक है विदाई बोले जय जरासन जय मगधेश चंद्रवंशी एकता जिंदाबाद।